आँख ता पट्टी, the eighth chapter. कुँड़ुख़र गही पया पटुत अरा कुद्दना नुंगना परिया। The body strength of Kurukhars and their nomadic life. फड़ा, नाख, खड्डका नाख। मेल मोक्का ख़ोख़ा, गंगा ख़ाड़ अरगानी कोड़ा तरा बाहआ हेलरा। कुँड़ुख़र गंगा ख़ाड़ ही अम्म काना तरा मला, मुदा अम्म बरना तरा काला ओरे नंजर। कुदते नुंगते, उजते बिजते, कय कय चान ख़ोख़ा कुँड़ुख़र ओन्टे अड्डा अंड़सियर, एकसन जे मून्द ठुर ख़ाड़ मेल मोख़ा लगिया। उर्मिन ती कोहाँ गंगा ख़ाड़, सन्नी जमुना, अरा झरिया लेखे ख़ाड़ सरस्वती। मुन्द नू इबड़ा ख़ाड़न एन्देर बआ लगियर होतंग नाम बल्ला लगदत। इन्ना ता उल्ला नू इबड़ा ख़ाड़ गही नामे भारत बहरी ती बरचका आर्या ख़ोंड़हा इदा तो तुड़ख़र तुले चीतारा। गंगा अरा जमुना ख़ाड़ गड्डी रहचा, अम्म हूँ निंदकी रहचा। मुदा सरस्वती ख़ाड़ हड़हड़ी रहचा, अरा ख़ाड़ नू छेपेल छेपेल अम्म काला लगिया। ख़ाड़ ही गंडा चलकुर धूली तुले निंदकी रहचा। औंगे ख़ाड़ ता अम्म फरीरआ लगिया। मेल मोक्का अड्डन इन्ना ता उल्ला नू प्रयागराज बअनर। सरस्वती ख़ाड़ नू अम्म फरीरआ लगिया, औंगे इंजो अलगट एथरआ लगिया। कुँड़ुख़र गे सन्नी ख़ाड़ सुरचा, अरा आर ख़ाड़ गंडा मनते मुन्धारे उटुरानी कोड़ा तरा केरर। डहरे नू कुँड़ुख़र गे चलकुर अरा धूली गही ढेर बग्गे डिप्पा टिल्हा ख़क्खरा। अड्डा खेप नू पान ख़ोप्पा गही ढेर झूड़ हूँ ख़क्खरा। ख़ाड़ गंडा उबगर रहचा, अरा सन्नी किंको तुले निंदकी रहचा। नमुद गे मुया, खिखिर, अरा कोटरा गुट्ठी। कय कय चान गूटी कुँड़ुख़र आ धूली अड्डा नू कुद्दा नुंगा उज्जा बिज्जा लगियर। ढेर हाड़ी केरका ख़ोख़ा ख़ाड़ ती डेब्बा तरा कोहाँ कोहाँ मन गही झूड़ एथरा। ख़ने कुँड़ुख़र ख़ाड़न अम्बर एथना झूड़ तरा केरर। इन्ना ता उल्ला नू सरस्वती ख़ाड़ ठुंजिया केरा अरा चलकुर तुले भट्ठरा केरा। एथना झूड़ अड्डा सिंधु ख़ाड़ गंडा नू रहचा। अरा आ अड्डा नू जोक मूली ख़ोंड़हा ता आलर मुन्धारेम पद्दा ओक्ताचका रहचर। आर धन खुर्जी उपजअर धनगढ़ हूँ रहचर। कुदते नुंगते कुँड़ुख़ ख़ोंड़हा हूँ परदिया। ख़ोंड़हा नू आलर बग्गे मंजर औंगे असला उबगर अड्डन एरर कुँड़ुख़ ख़ोंड़हा हूँ डेरा ओक्तआ गे रजओत नंजा। असला मूली ख़ोंड़हा ता धन खुर्जी उपजअना नलख कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे मुरुख सुरचा। सिंधु ख़ाड़ गंडा इफराइत उबगर अड्डा तुले निंदकी रहचा। कुँड़ुख़र दव दव अड्डन मड़चर अरा धन खुर्जी उपजआ ओरे नंजर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा निरगुनिया नलख नन्ते जुक्किम चान नू धनगर मंजकी किरकी रहचा। ख़ोख़ा नू और हूँ मूली ख़ोंड़हा ता नन्ना नन्ना रुमकआ बरचा अरा आ अड्डा नू पद्दा ओक्ताचा। सिंधु ख़ाड़ गंडा नू कोहाम पेठ ओक्का लगिया। आ पेठ नू बहरी विदेश ती हूँ आलर बरआ लगियर, अरा अनआरितआ कारोबार नना लगियर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा आ पेठ नुम ढिबा अरजआ गे लूर बुद्धि ख़क्खिया। हुनर नलख ननर रसे रसे कुँड़ुख़ ख़ोंड़हा धनगड़ मनर अकय सौंगिया मंजकी किरकी रहचा। धनगड़ मंजका ख़ोख़ा कुँड़ुख़ ख़ोंड़हा तमन एड़पा पैत नू अलफर नंजा अरा जको एड़पियर गे दव दव एड़पा कमचा अरा पद्दा ओक्ताचा। तम्है सलसंत गे पद्दा नाखो किर्दा कूटी कूटी पचरी तुले घेरा नंजकी रहचा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा बग्गे बग्गे ढिबा खुरजी अरजअर ठाठ बाट मनर उज्जा बिज्जा हेलरकी रहचा। आ अड्डा नू रसे रसे कुँड़ुख़र सेंदरा बेचनन हूँ मोधरका केरका रहचर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा अरखी अरा झरा ख़प्पर रिझ रंग नू बितलारकी रहचा। सिंधु ख़ाड़ ता आ अड्डन मोहन जोदड़ो बआ लगियर।